जय मसीह भाई और बहनों, अगर आपको मेरा वीडियो पसंद है तो एक लाइक करके मुझे सपोर्ट करिए भाई लोग। और हाँ, चैनल को सब्सक्राइब करना भूले। तो चलते हैं, वीडियो स्टार्ट करते हैं। मावा से बढ़ के कौनो दवाई नइखे, यीशु नामवा से बढ़ के कौनो दवाई नइखे। खालो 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 खालो, ऐसे बढ़ के कौनो मिठाई नइखे। खालो खालो, ऐसे बढ़ के कौनो मिठाई नइखे। यीशु नामवा से बढ़ के कौनो दवाई नइखे। खालो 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 खालो, ऐसे बढ़ के कौनो मिठाई नइखे। खालो खालो, ऐसे बढ़ के कौनो मिठाई नइखे। रुपया फसैब झूठे अपना दवाई में, फर्क न पड़ी तनिको तोहरा चंगाई में। रुपया फसैब झूठे अपना दवाई में, फर्क न पड़ी तनिको तोहरा चंगाई में। यीशु नामवा से बढ़ के कौनो मलाई नइखे। यीशु नामवा से बढ़ के कौनो मलाई नइखे। खालो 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 खालो, ऐसे बढ़ के कौनो मिठाई नइखे। खालो खालो, ऐसे बढ़ के कौनो मिठाई नइखे। यीशु नामवा से बढ़ के कौनो दवाई नइखे। खालो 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 खालो, ऐसे बढ़ के कौनो मिठाई नइखे। खालो खालो, ऐसे बढ़ के कौनो मिठाई नइखे।